संगवारी हो, अभी अब जेन भी हीरो हीरोइन या एल्बम म काम करे बर जेन सोचत हवय, वो एक बार सोचे के बाद म काम करत हवे, काबर कि पूरी तरह से दिल दहल चुके हे। जब से शशि वर्मा के साथ म मोहित साहू जी ह मारपीट करे हे लहू लुहान के आवत ले, तेन मेर ला। संगवारी हो, आप मन के जानकारी के लिए मैं बताना चाहत हूँ, मोहित साहू जी ह फिनाइल पी के आत्महत्या करे के कोशिश करे हवय और जानकारी के मुताबिक मिले हवय कि ओह निजी हॉस्पिटल म एडमिट घलो हे, यानी कि भर्ती घलो हवय। संगवारी हो, ये तो रहिस फिर ओखर मन के कहानी, जेन ओखर साथ होइस हे और आप सब झन इंटरनेट के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से ओखर पूरा वीडियो ला देखे हो। मगर संगवारी हो, आप मन ला मैं नया चीज अब बताना चाहत हूँ कि शशि वर्मा और मोहित साहू जी के बीच म जेन का होए हे, कैसे होए हे, वो सब कुछ ला एक एल्बम के माध्यम से, एक गाना के माध्यम से आप मन ला बताए गे हे, दिखाए गे हे, सुनाए गे हे। जी हाँ संगवारी हो, अब ओखर ऊपर एक एल्बम आ चुके हे, ओखर ऊपर एक गाना आ चुके हे बेवफा गाना के अंतर्गत म। और आप सब झन देखिया ना भाई, वो गाना ला सुनिया ना भाई, तो ऐसे लगही कि दोनों झन के बीच म सही म ये चीज होए हे का, ये चीज ओमा दर्शाए गे हवय। और वो तो समय ही बताही कि रियल म घटना का होए रहिस हे दोनों झन के बीच म, ऐसे का होए हे जेकर वजह से इतना ज्यादा, मतलब कि छत्तीसगढ़ म और बाहर म हंगामा मचे हे एक डायरेक्टर, प्रोड्यूसर और एक कलाकार के बीच म। तो संगवारी हो, ओखर एक एल्बम आए हे राजश्री म्यूजिक प्रोडक्शन म, और वो गाना ला मैं भी सुने हवं, बहुत अच्छा हे गाना के जेन लय हे या स्वर बोल सकथन हमन ओला। और गाना म जेन जेन चीज एल्बम के माध्यम से बताए हवय मोहित साहू जी और शशि वर्मा जी के जो कैरेक्टर हवय, वो कैरेक्टर ला, तो ऐसे लगथे कि सही म दोनों झन एक दूसर के साथ म का होइस, कैसे होइस, वो सब कुछ ला समझ आवत हे, ऐसे कुछ लगत हे। तो संगवारी हो, आप सब झन जाओ, देखो एल्बम ला। और एल्बम जेन हवय भाई, शशि वर्मा और मोहित साहू जी के ऊपर म जेन एल्बम आए हवय, वो चीज ला देखे के बाद म कमेंट म बताहू कि एल्बम कैसे लगिस हे, गाना ह कैसे लगिस हे, और साथ ही साथ दोनों झन के जेन रिश्ता रहिस हवय, वो रिश्ता के बीच म आप मन ला का लगथे, ये चीज ला कमेंट करे ला झन भुलाहू। तो फिर भाई, ओतका म जय जोहार और जय छत्तीसगढ़। दीदी, हाल फिलहाल में जो घटना हुई, उसके बारे में आपको क्या कहना है? मैं का बताहूँ भाई रे, लिविंग रिलेशनशिप के जमाना हे।